तै जोहार लेबे जोही, आवत जावत वो जोहार लेबे। मया जिनगी दिन चार, तहूँ कर ले विचार। मया जिनगी दिन चार, तहूँ कर ले विचार। बने गिनहा ला छांट के निमार लेबे वो, तै जोहार लेबे। अभी तक जो भी गीत लाए हंव, अपन माटी के सुगंध ला ही दिखाना चाहत हंव मैं, संस्कृति ल छत्तीसगढ़ के ही दिखाना चाहत हंव। मोला गीतकार हे मोर आदरणीय गुरु जी मिनेश साहू सर, वो मोला मिलिस हे, मैं ओखर एक गाना करे रहे हंव, सताथे तोर सुरता। मोर चैनल के नाम हे पहटिया एंटरटेनमेंट। तीन गाना आ गे हे, जोहार लेबे, मया के सगरी, अटकन बटकन और दौना। सभी गाना अभी तक जतका गाना आथे, वो आने वाला हे आगे जितना, मिनेश सर ही लिखे। आप पूछो कि गाना गायक के चयन कैसे करथव, मैं जैसे पहटिया मोर बस नो हे, पहटिया के जैसे खटिया के बहुत चार खुरा हे ना, वैसे पहटिया के बहुत सारा खुरा हे। मिनेश सर हे पहला खुरा, जेन मोला गीत देवत हे। गीत ला बनवाना कहाँ हे, पंडित विवेक शर्मा सर से करवात हूँ। लगातार मोर चारों गाना, पांचों गाना के सब विवेक शर्मा सर ही करत हे। कैमरामैन हे मोर, वो मोर बहुत साथ देत हे, भूमित भाई। मैं गीत के हिसाब से वीडियो नहीं बनांव, मैं वीडियो के हिसाब से गीत बनवात हूँ। जोहार संगवारी हो, मैं रिचा आप मन के स्वागत करत हौं कोसीवा films and entertainment private limited के पॉडकास्ट छॉलीवुड एक्सप्रेस मा। अउ आज के सफर होने वाले हे बहुत ही खास, काबर कि हमर संग में हावे धेनु के चरैया, बंसरी के बजैया अउ हमर कला संस्कृति ला बगरैया राजू छत्तीसगढ़िया। त जोहार ले भाई। जोहार। और हमर चैनल के जम्मो दर्शक ला, छॉलीवुड एक्सप्रेस देखइया जम्मो झन ला जोहार हे, प्रणाम हे। तो हमन हा राजू भाई के एक बहुत सुघर और हर ककरो मुंह में वो गीत रहिथे भाई, ते जोहार लेबे। तो यहाँ से राजू भाई के पहचान बने हवय, तो ओही गोठ ला थोड़किन करथन। अउ लेकिन गोठ करे से पहिली भाई, थोड़ा से गीत ला घलो गुनगुनाए ले किबो। त जोहार ले गीत ला आप ले सबसे पहिली शुरुआत करवाबो। जोहार लेबे। हाँ। तै जोहार लेबे जोही, आवत जावत वो जोहार लेबे। मया जिनगी दिन चार, तहूँ कर ले विचार। मया जिनगी दिन चार, तहूँ कर ले विचार। बने गिनहा ला छांट के निमार लेबे वो, तै जोहार लेबे। तो आप मन के जोहार भी हमन हा स्वीकार करत हावन भाई, हमर छॉलीवुड एक्सप्रेस भी स्वीकार करत हावय, हमर दर्शक मन भी। तो राजू भाई, आप मन के खुद के प्रोडक्शन हाउस हावय, जेमा ये गीत हमन ला देखे ले मिलथे। तो अउ आपके चैनल में कौन-कौन से गीत हावे एमा? ये मोर चैनल के नाम हे पहटिया एंटरटेनमेंट। अच्छा। जेमा अब तक के तीन गाना आ गे हे, जोहार लेबे, मया के सगरी और दौना। और अवैया गीत मोर हे अटकन बटकन। तो जैसे कि कोनो भी म्यूजिक एल्बम आथे, तो भाई, आपके खुद के प्रोडक्शन हे, तो ऐसे तो नहीं, मतलब, आपके आवाज़ तो नहीं हे ओमा, जहाँ तक मैं जानत हावं। काफ़ी सिंगर ला हमन हा सुनत हावन। तो जब आप मन हा कोनो म्यूजिक एल्बम बनावत हावव, तो ओ बेरा में आप मन हा का चीज ला सोच के, मतलब, कइसना रिप्रेजेंट करना हावे, कोन कलाकार ला लेना हे, गीत संगीतकार के चुनाव आप मन कइसे करथव, अउ आप मन के जो तीनों गाना आए हावे, ओकर जर्नी ला हमन हा जानना चाहबो। मोर ऐसे रथे कि मैं अभी तक जो भी गीत लाए हूँ, अपन माटी के सुगंध ला ही दिखाना चाहत हूँ मैं, संस्कृति ल छत्तीसगढ़ के ही दिखाना चाहत हूँ। तो फिर मोला गीतकार हे मोर आदरणीय गुरु जी मिनेश साहू सर, वो मोला मिलिस हे, मैं ओखर एक गाना करे रहे हूँ, सताथे तोर सुरता। एक सैड सॉन्ग रहिस हे जो अच्छा खासा चले हे, 2 मिलियन पार हे। वहाँ से मोला सर के नंबर मिलिस और सर के गीत फेमस हो रहिस हे आमा मउर। ओकर बाद हमन कंटिन्यू ओकर से मैं जुड़े रहे हूँ और साथ में फिर बात करेंव, सर, मैं चैनल चालू करना चाहत हूँ, जेमा मोला पहले मोर सोच अलग रहिस ना, काबर के मोला हीरोगिरी करना है, तो मैं अपन आप ला अलग-अलग अंदाज में दिखाऊं करके। तो ये सबो एल्बम में तो शायद कास्ट आप खुद ही मैं ही कास्ट हूँ, अपने आप ला ही प्रेजेंट करे बर ये चैनल में शुरुआत करे। तो मोला ऐसे लगिस कि पहले अलग-अलग अंदाज में, जैसे आज का है, बॉलीवुड, छॉलीवुड गाना चलत हे, फिल्मी गाना चलत हे, फिल्मी गाना, तो फिर मैं पहली गाना पहटिया मोर चैनल ला रिप्रेजेंट करे, मैं पहटिया के जोहार लेबे करके। अच्छा। तो मिनेश सर एक बहुत शानदार गीत देइस, ओमा मैं बांस गीत प्रयोग करे हूँ। हाँ, शुरुआत में आप मन हा जो इंट्रो जो सॉन्ग है वो बांस इंट्रो भी बांस गीत से है और गाना के शुरुआत ही मोर बांस गीत से चालू होके बांस गीत दिखाए हूँ। ओमा राउत नाचा भी दिखे है और पहटिया के अलग-अलग कैसे मन गाय, का करथे, कैसे करथे, ओकर आन, खान पान सब चीज़ है ओमा। तो पूरा पहटिया प्रेजेंट करे हूँ। और ये मोर बड़े पापा ल समर्पित रहिस हे। तो बांस गीत तो आपके ओमा बहुत सुग्घर हे। तो बांस गीत बर जोन कलाकार, आजकल तो भाई देखथन कि बहुत से हमर जोन धरोहर हे, वो मन तो नंदावत हेवय। तो आप मन ला कहाँ ले मिलिस अउ कैसे अप्रोच करे हो आप मन हा? मैं यादव। हाँ, तो आसानी ले मिल गए। और दूसरा बात कि मोर घर में आज भी, हाँ, जैसे कोई खतम होथे, हाँ, ओखर उपलक्ष्य में रात के बांस गीत आयोजन होथे। और सुने ल मिलते रहिथे हमर। मोर घरे में बहुत झन कलाकार हे जे बांस गीत वाले। मोर बड़े पापा मन हे बांस बजाने वाला, गाने वाला, तो मुश्किल नहीं गइसे। तो अउ ओकर बाद में फिर आपके दौना आइस हावे। दौना। त ओमा भी का मिनेश भैया ही लिखे हावे ओमा भी? सभी गाना अभी तक जतका गाना आथे, वो आने वाला है आगे जितना, सब मिनेश सर ही लिखे। जी। आप पूछो कि गाना गायक के चयन कैसे करता हूँ मैं, जैसे पहटिया मोर बस नो है। पहटिया के जैसे खटिया के बहुत चार खुरा है ना, वैसे, हाँ, पहटिया के बहुत सारा खुरा है। अच्छा। ओमा मिनेश सर है, हाँ, पहला खुरा, जेन मोला गीत देवत है। फिर गीत ला बनवाना कहाँ है, वो मोला पंडित विवेक शर्मा सर से करवात हूँ। लगातार मोर चारों गाना, पांचों गाना के सब विवेक शर्मा सर ही करत है। जी। और कैमरामैन है मोर, वो मोर बहुत साथ देत है, भूमित भाई। ऐसे, और ये तो हो गए अपन प्रोडक्शन के काम है। प्री प्रोडक्शन की मोर तैयारी ऐसे रहथे कि मैं कोई भी गीत तैयार करत हूँ, तो एक मोर सिद्धांत ये रहथे कि मैं गीत के हिसाब से वीडियो नहीं बनाऊँ, मैं वीडियो के हिसाब से गीत बनवात हूँ। अच्छा। काबर कि अभी ऐसे हो जाथे, हमन अपन कोई चीज प्रेजेंट करना चाहथन, तो वो प्रेजेंट कैसे करबो? जैसे अब राउत मैं जोहार लेबे करे हूँ, तो ओमा का होइसे, बांस गीत ला मैं डाले हूँ, काबर मोला पूरा पहटिया दिखाना है। अगर कोई कॉन्सेप्ट उठाता ना, मैं पहटिया कॉन्सेप्ट उठाए, वो दिखी कैसे? मैं कर्मा धुन है ओमा बीच में, कोरस पार्ट है, ओमा मैं राउत नाचा दिखाया हूँ। तो हम दिखाना का चाहथन, वो हिसाब से हम संगीत तैयार करवाथन। माने एक ही गाना में पूरा, हाँ, आप मन ह झलक दिखाए हो हमर संस्कृति के। अभी मोर आने 14 तारीख के आज अच्छा, ही। कुछ नया आने वाले है। अटकन बटकन, वो है, अच्छा। मोर थीम है देवार थीम। तो ये भी आपके ही चैनल में आही? आपके, मोरे चैनल में है, 14 तारीख के, 14 फरवरी। अच्छा। 14 जनवरी के। अच्छा। वो मा अभी मैं ह देवार थीम ला उठाए हूँ, मतलब एक प्रॉपर कल्चर दिखात हूँ, कभी देवार के, कभी बैगा के। अटकन बटकन एक तो बाल गीत हरय, शायद खेल गीत बोलथन जो हमन हा, अटकन बटकन दही चटाकन, जो हमन हा नानेपन से सुनत आवत हन। हाँ। तो ओमा कुछ नया प्रयोग करे हो का आप? ये मा प्रयोग हमर कुछ ज्यादा अलग नहीं करे हन। हाँ। हमर हर गीत में का रथे, लोक पुट रथे। हम लोक से ही धुन उठाथन, गीत नया रचाथे और फिर प्रेजेंट करथन। तो एमा मैं खास अलग कुछ नहीं है, बस अटकन बटकन, जब प्रेम में उतार चढ़ाव होथे ना, अच्छा। वही अटकन बटकन है। माने एला हम हा खेल गीत ना मानते हुए हाँ, ये प्रेम गीत है। गीत बोल सकथन। और एला प्रेजेंट करे हम है देवार के शैली में। अच्छा। वीडियो आही, ओमा आप देखियो देवार शैली में कौन अंदाज से प्रेजेंट करे हूँ। बहुत अच्छे बात है कि हमर संस्कृति ला लेके भी आप मन हा नवा प्रयोग भी करत हावव। अउ जैसे आप मन हा प्रोडक्शन हाउस जब शुरू करे हो, तो भाई, जहाँ तक मोला पता है भाई कि कुछ भी काम करे से पहली अनुभव बहुत जरूरी होथे। तो एखर पहली के आपके अनुभव ला जानना चाहबो कि आपकी शुरुआत कहाँ ले होइस हावे? मैं, देखो, पहली बात तो कि मैं ये सब फील्ड में रुचि अचानक से कखरो नहीं आए। हाँ। और एक मैं बात बोलना चाहता हूँ कि लोगन कहिथे ना, कलाकारी मैं 4 दिन में सीख जाहूँ। भाई, सीख नहीं सकच। कलाकारी कहीं ना कहीं अंदर में रथे ना, तो ओला हमन बस निखार के लोगन के सामने प्रेजेंट करथन। कलाकार पैदा होथे, कलाकार बनाया नहीं जाए। जी। तो कहीं ना कहीं बचपन से स्कूल में मैं हर कंपटीशन छोड़ो, एनुअल फंक्शन जितना भी होथे, सब में भाग लेत रहे हूँ। दूसर मन एक गाना, दो गाना चुने, मैं जितना गाना मिल जाए, सब गाना में, नाटक में, हर जगह मैं करत टाइम। फिर मोला पता चलिस कि खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय है, जहाँ ये सब चीज के ऊपर अच्छा से काम हो सकत है, सीख सकत हन। जो क्षेत्र है, ओमा आप बहुत होनहार रहे हो, मतलब पढ़ाई के साथ साथ आप मन हा कला से भी पहले से ही पढ़ाई में एवरेज रहे मैं। अच्छा, अब ओकर बाद में फिर आप मन हा खैरागढ़ गे हा, तो ओकर, आपके पहली पढ़ाई पूरा करे के बाद गे हा? नहीं, 12वीं, जस्ट 12वीं क्लियर करे मैं, ओकर बाद सीधा मैं खैरागढ़ कॉलेज करे ल गे। वहाँ भी वहाँ अपन का सीखे हो? वहाँ मोर ग्रेजुएशन होय लोक संगीत में। अच्छा। और सहायक विषय मोर थिएटर रहिस हे। माने थिएटर भी करे हो आप? और थिएटर, हाँ, आगे चल के मास्टर थिएटर से ही करे हूँ, लोक संगीत से नहीं करे हूँ। और ओमा मोर जो भी सीखे ल मिलिस हे लोक संगीत में। जी। जैसे कि आप मन हा बताए हावो कि बचपन से ही आप में कलाकारी रहिस हावय, अउ भाई कलाकारी एकाएक तो होवय नहीं, अउ निखारे ल भी पड़थे। आपके कहना है ये। तो घर के एटमॉस्फेयर भी कई बार ऐसे होथे ना कि घरे में भजन सेवा होवत हावय, तो लइका में इसने ही अपने आप रुचि पैदा हो जाथे। तो ऐसे रहिस का, घर के बैकग्राउंड भी हेबे, अउ आप ला फैमिली के सपोर्ट आपके जीवन में कितना रहिस हे? फैमिली में तो मोर ऐसे कोई नहीं है संगीत माहौल के। ऐसे? हमन ह, मतलब, जो भी मैं करे ल चालू करे हूँ ना स्कूल में, हाँ। और बाकी ऐसे गाँव नाचा बहुत देखे हूँ मैं। गाँव में ना प्रोग्राम हमन कम देखे हैं, जैसे बड़े बड़े गायक के आथे वैसे नहीं। हमर गाँव में मैं सबसे ज़्यादा देखे हूँ नाचा। मोर फेवरेट नाचा है हमर एरिया के छैला नाच पार्टी कोको बानो के। बहुत नाचा देखे मैं। मैं पैर भी थिरकाए ला, जोक्कड़ के जो पैर थिरकथे ना, वो अलग ही रथे, घुंघरू पहिन के। वो सब चीज़ मैं मोला देख देख के, मतलब, कोई भी चीज़ है, नोटिस करो ज़्यादा मैं। और नाचा ऐसे विधा है ना कि ओमा बहुत ज़्यादा एफर्ट लगाए लगथे। मतलब, आप ला गाना भी गाना है, वो भी हाई पिच में। और फिर आप ला नृत्य भी करना है, फिर अभिनय भी करना है साथे साथ। तो मतलब, शुरुआत आपके जो कैप्चर करे के कैचिंग पावर बड़ा अच्छा रहिस हे। बाकी फैमिली में ऐसे, मतलब, कोई नहीं रहिस हे, मोर फैमिली में संगीत बैकग्राउंड के कोई नहीं है। बस मोर रुचि रहिस हे, मैं घर से झगड़ा लड़ाई करे हूँ, अभी भी लड़ता हूँ कि मोला अगर तुम्हार ऊपर, मोर ऊपर भरोसा है कि मोर लइका कुछ कर लिही, काबर मैं बड़े हूँ अपन घर में। अच्छा। मोर दो बहन है छोटे, और जवाबदारी मोरे ऊपर है आगे। हाँ। तो उमन ला भी लगथे ना कि डर लगथे कि अरे कहाँ कहाँ चल दिस यार। हाँ। कुछ नौकरी करती त बढ़िया, कम से कम दो पैसा आवत रहती। मेंटालिटी रहिथे ना कि या तो खेती किसानी है त खेती किसानी कोती ध्यान देवय, या तो फिर पढ़त लिखत है त बने नौकरी चाकरी करे। तो ये मानसिकता तो हर जगह हावे। दूसरा ये ना कि हम कला के क्षेत्र में पहिली, अभी नहीं जानो, लेकिन पहिली बेरा में जीवन यापन बर तो नहीं रहत रहिस कला हा, बस वो शौकिया तौर पे रहत रहिस। पर अभी भी वही है, अभी भी स्ट्रगल, जो इंसान स्ट्रगल नहीं करही। अब जैसे मैं 6 साल खैरागढ़ में पढ़े हूँ, अब 6 साल मैं सीखे में लगाए हूँ कि और अपन चीज ला अउ अच्छा से कैसे करूँ। 6 साल मैं सीखे में लगाए हूँ। अब 1 साल, 2 साल बाद मैं कहूँ कि नहीं यार, छोड़ यार, का करत हूँ, मैं घर जाऊँ, बढ़िया कुछ काम बूता करूँ, तेकर से मोर चल जी रोजी रोटी, तो मोले बड़े मूर्ख कोई नहीं होही। काबर हम जब 6 साल सीखे में लगा देन, हाँ। 2-4 साल स्ट्रगल काबर नहीं कर सकत हन? यहाँ तो बॉलीवुड एक्टर मन ला देखेन, बहुत झन ला हम सुनथन, नवाजुद्दीन सिद्दीकी 15 साल, 20 साल स्ट्रगल करे, तो हम 2 साल में हार मान लेबो, तो हम मूर्ख कहलाबो। तो मैं बस ये मानता हूँ कि जो लिखे करम में वो धीरे धीरे मिलत जाही। अभी बस प्रेजेंट ला जियो, आगे का होही वो सब रास्ता धीरे धीरे निकलही, धीरे धीरे निकलथे भी। हाँ। मैं फिल्म करे हूँ, धीरे से निकलिस। अच्छा। अब घर वाले मन ला धीरे धीरे भरोसा होल धले। मैं बस अपन दाई ददा ला अतका बोलता हूँ, मोर ऊपर भरोसा करो, कुछ कर ली करके। जेन दिन मोर लगही ना, नहीं कर पाहूँ, मैं चुपचाप आ जाहूँ और घर में पंचर बनाहूँ साइकिल दुकान में। चलो, अच्छा है। लेकिन कम से कम आप मन हा जिद करे हो, आगे बढ़े भी हाबो। खैरागढ़ के आपके सफर के कहूँ गोठ करथन, तो आप मन हा सबसे पहले लोक संगीत करे हाबो। हाँ। तो लोक संगीत जेन बेरा में करत रहे हाबो शुरुआती, तो वहाँ मतलब घर से एकाएक बाहर रहना, बहुत सारे कठिनाई भी आथे। तो ए बेरा में आपके कौन से ऐसे गुरु रहिस हे जेकर छाप आपके जीवन में बहुत अच्छा पड़े हावे? देखो, मैं पहले ये बतात हूँ, खैरागढ़ जब मैं गयो ना, हमला का लग रहिस हे कि खैरागढ़ जाबे और जो सीखे ल गए हन वही सीखबो। वहाँ जाए के बाद पता चलिस कि सब पढ़े लगथे। मैं वहाँ हिंदी, पर्यावरण, मतलब बहुत सारा, हर सेमेस्टर में चार सब्जेक्ट, पांच सब्जेक्ट आपके मुख्य रही, हाँ। सहायक रही, ओखर अलावा भी बहुत कुछ पढ़े लगथे। हाँ, हमन पेंटिंग भी सीखेन, योगा करेन, एनएसएस कैंप बहुत हमन, हाँ, एनएसएस मोला बहुत निखार ला है। अच्छा। एनएसएस कैंप से मैं बहुत कुछ सीखे हूँ वहाँ खैरागढ़ में रहते। एनएसएस कैंप के उद्देश्य यही रहिथे, व्यक्ति के व्यक्तित्व में विकास लाथे और समाज में विकास समाज में विकास लाथे। और हमर फायदा का रहे कि जैसे हमन यूनिवर्सिटी से हन, संगीत विद्यालय से हन, तो हमर सबसे ज्यादा फोकस रहे कल्चरल में। कल्चरल आपन के सिलेक्शन होवत रहिस होही। हमन जब जान, 20 झन, 30 झन जान, रात के आप प्रोग्राम के टाइम में कम से कम 50-70 झन। तो एनएसएस ऐसे माध्यम है जेन हा आप ला सिर्फ राज्य स्तरीय नहीं, आप ला ये नेशनल, इंटरनेशनल भी लेके जाथे। तो ऐसे कुछ आपके जीवन में आए रहिस कि नेशनल भी गए हो आप मन? हमर जब जो समय हमन करत रहे एनएसएस गेन, सीनियर मन रहिस हे, पहले अच्छा रहिस हे, सीनियर मन आए, हमन ला मोटिवेट करे। फिर धीरे धीरे पता नहीं का होइस के सीनियर मन से धीरे धीरे बंद हो गया आना। टीचर मन के ही, टीचर अलग अलग होथे ना, अब का है, अलग अलग टीचर आइच, फिर नया साल आथे, नया लोगन आथे, फिर बदलाव आ जाथे, फिर वो ओखर तरीका से, फिर दूसरा टीचर, फिर ओखर तरीका से, समझे में टाइम लग जाथे कोई भी टीचर ला। बाकी वहाँ से अच्छा सीखेन, जो सीखेन हम खैरागढ़ में लोक संगीत में होथे का, लोक संगीत लोगन अभी भी कंफ्यूजन है कि कोई एक ही चीज़ है। लोक संगीत इतना विशाल है, मतलब आप लोक संगीत में लोक नृत्य सीखियो, लोक गीत सीखियो, लोक वाद्य सीखियो, लोक गाथा सीखियो, लोक नाट्य, मतलब अउ एक ही गीत के अलग-अलग प्रकार भी प्रकार भी सीखे ले मिलथे। सीखे ले मिलथे, पढ़े ले मिलथे। जैसे हमन अभी संस्कारी गीत में देख लो आप, विवाह संस्कार है, जन्म संस्कार है, छत्तीसगढ़ में कितना, छत्तीसगढ़ बाहर ला छोड़ दो, हम पूरा ऑल इंडिया के सीखे हैं ना हमन तो, लेकिन छत्तीसगढ़ में इतना संस्कृति से भरे है छत्तीसगढ़ ह कि यहाँ सुआ है, पंथी है, कर्मा है, रीलो है, ददरिया है ना, फिर ददरिया, मतलब कर्मा के भी अलग-अलग अलग-अलग रूप है। पंथी में भी बहुत सी चीज देखे ले मिलथे, मतलब सबके अपन, बोले जाए तो इतिहास भी है, सबके एक बहुत विस्तृत वर्णन विस्तृत वर्णन है। कोई ऐसे नहीं कि कोई भी चीज अचानक से चालू हो गई। हमन जानत हन, हाँ, सुआ। सुआ देवारी के बेरा में करे जाथे, महिला द्वारा करे जाथे, लेकिन ओकर पीछे के उद्देश्य, ओकर इतिहास, बहुत चीज सब चीज के। यहाँ कोई चीज बेवजह नहीं है, हर चीज के एक इतिहास है, हर चीज के कहीं ना कहीं साक्ष्य है, साक्ष्य नहीं भी मिलही, लेकिन इतिहास है हर चीज के, कि हाँ, काबर होइस होही, कैसे होइस होही, हम बता सकत हन। तो आप मन हा नृत्य में भी एक आपके टीम चलथे, गेड़ी नृत्य के। हाँ। तो आप मन हा लोक गीत तो गाबेच करत हव, साथ में आप मन के नृत्य में भी बहुत रुचि हावे। तो ये गेड़ी वाला कॉन्सेप्ट ला हमन जानना चाहबो, काबर कि मैं हा दो चार स्टेज प्रोग्राम आप मन के देख चुके हावव, जेमा आप मन के एक टीम हावे जो गेड़ी नृत्य करथे। तो का है कि गेड़ी पहली खेल के एक भाग, हाँ, भाग रहिस हे, अउ ओकरो भी वही किंवदंती के हिसाब से तो भाई एला बरसात के समय में हरेली में गेड़ी खपा के तो चलावन। महाभारत काल के भी सुने जाथे। हाँ, हाँ। हमन जहाँ बुक में पढ़े हन तो ओमा लिखाए रहिस हे कि जब वो लाख भवन में जेन रथे ना, मतलब अर्जुन मन ला जेन रखे रथे, ओला जला देथे। तो वहाँ से मन है ना भगे बर ना बांस के सहारा लेके मन भगे, ये भी बोले जाथे। अच्छा, माने एकर जोन इतिहास है वो कहीं ना कहीं बहुत जुन्ना है। अगर हम लोक में अगर देखत हन ये चीज ला, तो लोक बोलथे, हमर लोक में ये होथे, हर चीज जुगाड़ से चलथे। हाँ। पहली होए का, अभी तो रोड बन गए, सब ये बन गए, पहली कीचड़ रहे। हाँ, चिखला रहा है, मतलब चिखला, बरसा के समय गली वो गली सब चिखला रहा है। हमरे पापा बताथे कि हमन स्कूल जान रहे तो पूरा चिखला रहे माड़ी वाले। हाँ, हाँ। हमन पेंट वेंट सब ला निकाल के जान, वहाँ जाके स्कूल में पहिनन हमन करके। तो कहीं ना कहीं लोक में ना जुगाड़ खोजिस, यार कीचड़ से बचे बर करे का जाए। तो का करिस, गेड़ी खपाइल चालू करिस, गेड़ी बनाइस, अब ओखर ऊपर से जात हे, सब ला हम भी गए हन, हाँ। ऐसे ऊपर में चप्पल रख लन, गेड़िए में चप्पल ला, और बड़े बड़े गेड़ी खपाए हन। तो ओखर बाद होइस का कि अब वो तो हो गए, गेड़ी बन गए, आविष्कार हो गए। अब लइका मन ला भी डरुआना जरूरी है, काबर कि लइका मन ज्यादा चिखला माटी में खेलत रहिथे। हाँ। तो ओमन ला बोलिस के, "अरे, एरू बिछरू रथे रे, अच्छा। थोड़ा देख ताक के कहीं जाथव ना, त गेड़ी में जाए करो, खेले कूदे ल जाथव तो ओही में जाए करो, रात बिकाल के आथव जाथव, एरू बिछरू चाप चुबा दिही ता।" तो लइका मन ला एक बहाना बता दिस, हाँ। डरुआए के। हाँ। तो काबर के लइका मन उसने में सीखथे ना कोई भी चीज ला, "अरे, एला ऐसे करे कर, ऐसे करबे तो ऐसे हो जाही।" तो लइका मन बचपन में ही सीख जाथे। तो मन गेड़ी धीरे धीरे मन कूदे ल धर लिस, खेले ल धर लिस, नाचे ल धर लिस। तो ऐसे करके धीरे धीरे लोगन ओला अभी लोक नृत्य भी बना दे। हाँ, फिर अभी देखथन कि गेड़ी ला सिर्फ अभी तक जे लइका मन जानत हावय कि हरेली के तिहार आथे, ओमा गेड़ी के एक अपन अलग विशेष स्थान हावय, वो उतना ही जानथे। लेकिन अभी आप मन ओला नया रूप में लेके आए हो। ये बहुत बड़े बड़े मंच में पहुंच चुके हैं। हमर टीम तो साथ साथ बस्तर से भी टीम है, बिलासपुर से एक लोक गेड़ी टीम है, मतलब यहाँ छत्तीसगढ़ के अलावा बाहर बाहर करत हे। हम खुद, हम राजपथ दिल्ली में प्रस्तुति करे हन गेड़ी के। ये तो बहुत गर्व की बात है। 26 जनवरी परेड में। वो हमर बर एक अलग अनुभव रहिस हे। मतलब हमन ला ऐसे अचानक से, हमन सब लोक संगीत के रहेन छात्र। हाँ, तो ये आप मन खैरागढ़ से कह रहे हो कि यहाँ के खैरागढ़ से। संस्कृति विभाग में जे रहिस हमर ये ऐसे रहिस हे कि हम पहले तो ये टीम की शुरुआत मैं बतात हूँ कि हमन पूरा स्टूडेंट रहेन लोक संगीत वाले, सब डांस में रुचि रहिस हे। फिर अचानक से ना खैरागढ़ में एक आयोजन होइस, जो एनएसडी करवाए, अच्छा। भारत सरकार करवाथे वो आदिवासी रंग महोत्सव। अच्छा। तो वो मा हमन उड़ीसा से एक टीम आ रहिस गेड़ी के। ओकर पहली हमन चालू कर दे रहेन ना हल्का हल्का, काबर सिलेबस में रहिस हे, तो हमन गेड़ी डांस चालू कर दे रहेन। लेकिन एक जुनून कब आइस, जब उमन ला डांस करत देखेन, ओमन स्टंट करे। पहली हमन डांस बस करत रहेन शुरू में, जब उमन ला देखेन ना स्टंट करे, हम भी स्टंट करना चालू करेन। फिर एमा बिठा के गेड़ी में चढ़ के नाचे ल धर लेन, स्टंट करे ल धर लेन, उछाल कूद सब। फिर धीरे धीरे पता चलिस कि एक आयोजन करवाथे भारत सरकार, मिनिस्ट्री ऑफ कल्चर, वंदे भारतम करके। अच्छा। तो हम फॉर्म वॉर्म भरेन, हम ये ला प्रेजेंट करथन करके। तो एकर कंपटीशन दो तीन जगह, अलग अलग जगह होइस, काबर के पूरा भारत भर से 500 आर्टिस्ट तक सिलेक्शन करना रहिसे। वो भी एक विधा नहीं, पूरा अलग अलग विधा से। आप छत्तीसगढ़ में ही पंथी टीम के एक सिलेक्शन हो रहिसे, एक हमर हो रहिसे। ऐसे करके फाइनल तक के हमन पहुँचेन और फाइनल के बाद राजपथ में एक महीना ट्रेनिंग करेन। एक महीना के बाद हम राजपथ में 26 जनवरी परेड में शामिल होए, जो कि इंटरनेशनल मंच में शामिल होए। हाँ, और वो दूरी भी बहुत रहिथे, मतलब 3 किलोमीटर। बहुत मेहनत आप मन करे हो। 3 किलोमीटर नहीं, वो मंच के बहुत बड़े वो है। फिर वो मंच ही ना, अलगे जोश आ जाथे। जोश, हाँ। जब चारों कोती पब्लिक रहिथे, बहुत भीड़ भी रहिथे। मोर संग ऐसे होए हे, मतलब हमन वहाँ गे रहेन, फाइनल रहिस हमर दिल्ली में ही। उस समय मोर पैर पूरा छिल गे रहे, खून निकलत रहे, लेकिन पता नहीं कोई मंच में जब हम चढ़थन, कलाकार के वो एक यही है कि आदमी, हाँ, कलाकार में वो जुनून रहिथे कि चाहे कुछ भी रहे, पैर भी टूटे रही ना, लाइन में नाच लूँ। वो मंच में हमन फाइनल करेन और 3 किलोमीटर हमर ऐसे रहे कि वहाँ तो ऐसे है कि जहाँ से हमन निकले चालू करन ना, राष्ट्रपति भवन में से, हाँ, विजय चौक से लेकर इंडिया गेट तक, कर्तव्य पथ, ओला कहला। तो वहाँ हमन पब्लिक ला देखन ना, तो हमन उतर जाइन का, हमला बोले रहिसे कि तुम यहाँ से पैदल चल सकत हो, वहाँ जाकर डांस कर लो, काबर मेन परफॉर्मेंस वही करना है। नहीं, हम करबो तो यहीं से 3 किलोमीटर हम अपन बनाबो कि हम 3 किलोमीटर चले हन करके। कोई आर्टिस्ट हमर म के गेड़ी से नहीं उतरिस। हमन 10 झन रहेन यहाँ से, एक लड़की रहिस हमर साथ में। हमन सब झन 3 किलोमीटर चले के बाद वो मेन जगह में, हाँ, फिर डांस करना है। अब समझो, 3 किलोमीटर चल के फिर वही एनर्जी के साथ वहाँ मेन मंच में प्रस्तुति करना है। करेन, बहुत अच्छा लगिस, मजा आइस। बहुत अच्छा, आप मन के एक अच्छा अचीवमेंट हावे। और एखर बाद में फिर आप मन हा थिएटर भी करे हो, तो चलो थिएटर के थोड़ा आपके अनुभव जानथन। खैरागढ़ में ही आप मन हा शुरुआत करे हो। हाँ, तो ऐसे कोई बड़का बड़का आप मन कोई ऐसे नाट्य या मंचीय प्रस्तुति करे हो? हाँ, हमर गुरुजी है चौबे सर, डॉक्टर योगेंद्र चौबे सर। जी। वो हमर प्रोफेसर है और मैं जब लोक संगीत में रहे हूँ, मतलब लोक संगीत में सहायक मा रहिस मोर थिएटर, तो सर ह मोला एक नाटक बर, मतलब एक कास्टिंग बर ना दो झन ला सेलेक्ट करे रहिसे। मैं थिएटर नहीं करत रहूँ उस समय, सहायक रहिस बस। अच्छा, हाँ। और एक साल गैप हो गए रहिसे फाइनल, मतलब हमर ऐसे रहिसे 4 साल के ग्रेजुएशन, तो सहायक विषय 3 साल तक के हमर, तो थिएटर 3 साल तक रहिस, चौथा साल गायब हो गए। तो सर मोला बोलिस कि एक नाटक है राजू, ये तो करना है। नाटक के नाम रहिस पहटिया ही। अच्छा, कहीं वहीं से तो टाइटल आप मन के नहीं बनिस हे? नहीं, नहीं, नहीं। पहटिया, हाँ, वो सुने हूँ, लेकिन हाँ। मैं भी पहटिया के, मतलब, मैं एक चीज बर खास बताहूँ। हाँ। आप पहटिया स्पष्ट कर दो मैं लोगन ला कि बहुत झन एक चैनल और चलाथे, एक मोर भैया है हितेन वर्मा, पहट चलाथे। तो पहट के मतलब होथे सुबह सुकवा बेरा कथन ना हमन ह, सुबह 3-4 बजे के जो समय रथे, जिन समय यादव मन ह उठ के ना गाय मन ला ना चारा खवाथे, पसेला म ले जाथन हमन ह, पसेला पहट म ले गे रथन, तो वहाँ से शब्द पहट, तो वो बेरा ल पहट के बेरा कथे। तो पहटिया मन ह वो बेरा म, मतलब यादव मन वो बेरा म काम करे ना, तो पहटिया कहे हमन ला। अब पहट बेरा ल कथे, हाँ। जो पहट के समय में काम करथे, ओला पहटिया कहे जाथे। हाँ। ये स्पष्ट कर दो मैं, काबर के बहुत झन पूछथे, का दोनों के मीनिंग अलग है, हाँ। लोगन अलग समझथे ना, यहाँ मतलब एक अर्थ भी छुपे है। हमन ला पहटिया, हमन यादव हन, जैसे मछुआरा ला, मछली पकड़ने वाला मछुआरा कथे, उसने यादव मन ला पहटिया कहे जाथे। कहिथे। हाँ, और तो वो जो थिएटर आप मन ह करे, तो ओमा आपके फिर सिलेक्शन हो गए? हाँ, वो मा मोला गुंडाधुर के, मतलब वो नाटक रहिस क्रांतिकारी मन ऊपर, छत्तीसगढ़ के जितना क्रांतिकारी होए ना, हाँ। हमन ह जानथन भी न, मैं ओकर से पहले नहीं जानत रहे। स्वतंत्रता जो हाँ, जो छत्तीसगढ़ के पहला स्वतंत्रता सेनानी हमन ह पहली मानन वीर नारायण सिंह ला। हाँ। नाटक करे के बाद पता चलिस कि ओकर से पहली अउ रहिस हे। अच्छा। गेंद सिंह रहिस, परलकोट के जमींदार। वो रहिस हे हनुमान सिंह, गुंडाधुर। तो गुंडाधुर के कास्टिंग बनना हमर वो रहिस हे। एकर मंचन हमन करेन भारत रंग महोत्सव बेंगलोर में। बेंगलोर में रहिस हे, वहाँ एनएसडी में होइस हे, तो वहाँ करेन। वो मोर पहला नाटकीय मंचन रहिस हे, बड़े मंच में। बहुत बड़े मंच है। फिर सर मोला एक और नाटक बर भरोसा करिस नहीं, त गुस्सेला भी हस, टेंशन भी आ जाता थोड़ा देर में, एक करेक्टर तहीं करबे करके, बहादुर कलारी नाटक करेन। हाँ, हबीब तनवीर साहब के। नाटक सुने हंव मैं भी, हाँ। हाँ, वो जो अपन चोला माटी के राम गीत है। हाँ, तो ओकर थोड़ा से संक्षिप्त में ओकर प्रसंग भी बताते, मतलब का ओकर कॉन्सेप्ट रिहिस हवे और आपके का रोल रिहिस हवे? ये नाटक, बहादुर कलारिन कलार समाज के कुलदेवी माने जाथे। ओकर ऊपर नाटक रहिस हे हबीब तनवीर साहब के, जो ये नाटक में मतलब ये आज भी एकर साक्ष्य पाए गए कथे बालोद सारंगढ़ में। अच्छा। आज भी चक्का के निशान हे और वहाँ कुआं हे, मचोली हे, जेन मा बहादुर कलारिन दारू बेचय। कलार समाज के काम हे दारू बेचना, पहले दारू बेचय। जैसे यादव मन के गाय चराना, दूध दूहना, वैसने कलार समाज के दारू बेचय ओमन ह। तो बहादुर कलारिन इतना एक ऐसे औरत रहिसे, बहुत सुंदर रहिस बताथे, और नाटक में वैसे बोले गए हे। बहुत सुंदर औरत रहिसे और जो सोन के मचोली में बैठ के दारू बेचय। अच्छा। इतना धाकड़ रहिसे, ओकर नाम कुछ दूसरा रहिसे, ओकर जो एटीट्यूड के नाम से ना, हाँ, ओला बहादुर नाम दे गइसे। हाँ, ओकर नाम भूल जाहूँ मैं, नहीं पता। ओकर नाम, वो बहादुर कलारिन, ओकर जो रहिस ना एनर्जी, हाँ। कि अब सोचो, जहाँ मर्द मन पूरा पिए ला आथे, वहाँ एक औरत दारू बेचत हे दमदारी से। तो नाम से ओकर बहादुर कलारिन, ओकर एक बेटा रहिस हे, छछान। छछान बाज ला कथे छत्तीसगढ़ी में। अच्छा। तो छछान, ओमा राजा के कहानी हे कि एक राजा आथे, प्रेम हो जाथे, प्रेम के बाद राजा चल देथे। ओकर पेट म बच्चा रथे, जेकर नाम रथे छछान। अच्छा। फिर छछान ला जब धीरे धीरे गांव के मन सब ताना मारथे ना कि तोर तो बापे के पता नहीं हे रे, ये दुनिया भर के ताना, तब लड़का ल गुस्सा आ जाथे, बहुत चिड़चिड़ा रथे, वो चिड़चिड़ा कैरेक्टर मैं करेंव। फिर पता चलथे कि आसपास गांव में ना, हाँ, राजा साहब आए हे और पता चलथे कि यही तोर बाप हे, तो बाप ला मार देथे। अच्छा। फिर चेत या करे बर, अपन लइका के चेत चढ़ाए बर बहादुर कलारिन अपन बेटा के 126 शादी करथे। 126? हाँ, छह आगर छह कोरी करके नाटक में लिखा हे। अच्छा। छह आगर छह कोरी शादी होथे। फिर वो बेटा ला फिर भी संतुष्टि नहीं मिले, तो वो अपन माँ ल बोलथे कि अतेक औरत देखेंव, अतेक बिहाव करेंव, फिर तोर ले सुंदर औरत आज तक नहीं देखेंव। त एकर पीछे कौन सा भाव रहिस? काबर कि माँ बेटा के भी प्रसंग अब ये भाव, ये में दो प्रकार के, डायरेक्टर का दिखाना चाहथे वो अलग व्यू रथे, और ओकर असली कहानी का हे वो हमला भी नहीं पता। और दूसरा, मैं नाटक करेंव तो मोला बहुत कंफ्यूजन ये रहिसे कि हर बार, हर दिन मोर एक नया सवाल उठय सर बर, सर मैं खुद से सवाल भी करंव मैं, काबर के हमर थिएटर में एक नियम हे कि क्वेश्चन मार्क लगाना जरूरी हे। What, why, when, where, ये पाँच छः क्वेश्चन मार्क हे, वो बार बार उठना चाहिए कि हाँ, ये करत हव त काबर करत हव, तो वो ऐसे काबर होइस होही, ये सब सवाल। तो आपके मन में का विचार हे ऐसे ये कैरेक्टर ला लेके? ये मैं, जैसे मैं नाटक ला कई बार पढ़े हूँ तो मोला ऐसे लगे कि भाई, जेन लइका हा ओकर बाप नहीं हे, अपन माँ संग ही बचपन से रहत आथे, मतलब बचपन से वो ओकर माँ ही ओला खवात हे, ओकर साथ में, अपन साथ में सुतात हे, वो प्रेम दुलार देथे। तो कहीं ना कहीं अब अचानक से मैं तो ओकर शादी कर दिही, फिर कहीं जात हे अपन बाई के साथ, वो काबर ओखर में अउ कोई नहीं रहिस ना। हाँ, आगू पीछे जेन रहिस हे, सब वही रहिस हे। हाँ। जेन मानिस अपन बाप, दोस्त, सब ओखर माँ रहिस हे। तो कहीं ना कहीं मोला ऐसे लगिस कि नहीं यार, वो माँ के ममता के कमी लगत हे ओला। पर ये जब आप नाटक करे हव, तो एमा डायरेक्टर के का रिक्वायरमेंट वो तो ऐसे कि जेन हिसाब से सीन वहाँ पढ़े ना हमन नाटक में, ओमा बोलथे कि ओकर माँ के प्रति, ओकर माँ के ऊपर ही आकर्षण हो गे रहिसे। अच्छा। कहीं मैं सुने हूँ कि एक दीदी से मैं सवाल करेंव तो वो बताइस कि ये बहुत बड़े बात हे कि एक बच्चा ला सबसे पहली आकर्षण अपन माँ से ही होथे। मतलब हम माँ के दूध पियत आथन बचपन ले, हम अगर कहीं जात हन तो हम देखथन ना कि अरे वो लड़की अच्छा है, सुंदर है, तो भाई हम सबसे पहली काला देखेन, अपन माँ ल देखेन, अपन माँ के सुंदरता देखेन। तो मोला दीदी बोलिस, एक दीदी हे, वो बोलिस कि राजू, एक ये भी है कि सबसे पहली आकर्षण अपन माँ बर ही होथे, का पता वो भी हो सकत हे। ओतका शादी कहानी में काय रहिस हे? कहानी वही रहिस हे, आकर्षण ही दिखाए हे। हाँ। अपन माँ ल बोलथे कि कलारिन, जो बहादुर कलारिन रहिस हे, फिर ओकर जोन कहानी हावे, ओकर एंड जहाँ तक मोला पता हेबे कि वो अपन बेटा ला ही मार देथे। वोला लगथे कि नहीं, मोर बेटा ह कुछ बहुत गलत करत हे, अतेक बिहाव करे फिर भी ये बोलत हे ऐसे वैसे, आखिरी में मोही ल बोलत हे सुंदर रहत हे, तो मतलब नहीं, ये समाज बर गलत हो जाही। तो वो का करथे, अपन बेटा ल ना खाना में जितना भी खाना बनाथे, वो बोलथे कि प्यार से आज तोला जेन खाए के मन हे सब खवाहूँ। पूरा मिर्ची खिला देथे, सब खाना में मिर्ची डाल देथे और पूरा गाँव ल मना कर देथे कि एला पानी मत देव। तो करथे का कि वो गाँव गाँव पानी मांगथे, नहीं मिले। आखिरी में अपने घर के दुआरी में कुआं रथे, वो कुआं में जाथे ओखर माँ ओला धक्का दे के मार देथे। अच्छा। फिर एंड यहाँ भी नहीं होय। अच्छा। फिर वो माँ हा का बोलिस समाज ला? अपन बेटा ल मार दिस। का मुंह दिखाही? अरे बेटा ताय, माफ कर देतिस त का जातिस। लेकिन वो करिस का? खुद खंजर निकालिस, खुद के पेट में भोंग के खुद वो कुआं में मर गए। वो बुक में लिखा है कि वो जो कुआं में दोनों झन जो मरे रहिस ना, वहां से रंगीन रंगीन के फूल, अलग अलग कलर के फूल खिलिस कथे कुआं से। अच्छा। और ये एमा हबीब तनवीर सबसे तो आप मन जब एला नाटकीय रूप में लेके आए हो, तो आप एमा कितना जीवंत अपन आप ला दिखाए हो, मतलब चिड़चिड़ा हो गए मैं। कितना प्रभाव पड़िस आपके जीवन एमा मैं बहुत ज्यादा चिड़चिड़ा हो गया वो समय जब नाटक, काबर के नाटक एक दिन दो दिन के नो है, जैसे हम फिल्म में जाथन ना, ऑन the spot situation दे दी। हाँ, ये सिचुएशन नाटक ला पड़े। प्रैक्टिस ये मा हमन एक एक महीना प्रैक्टिस करथन हमन। जब मैं वो नाटक ला करे मैं, तो एकदम दिमाग से चिड़चिड़ापन, काबर कि वो कैरेक्टर इतना चिड़चिड़ा रहिस हे कि वोला कखरो नहीं, वो कोनो ल भी मार दूँ, पीट दूँ, ये वो। शादी भी कराए तो कोई और पसंद नहीं आए, हट, ये अच्छा नहीं है, वो अच्छा नहीं है। मतलब वो जो बचपन के जो नियर रथे ना, अकड़ रथे यार, काबर के लाड प्यार वैसे मिले होला, तो वो अकड़ तो कहीं नहीं जाए। तो वो चक्कर में, और फाइटिंग सीन भी रहिस हे, लाठी वाठी हमन सीखेन, राजा साहब ला मारथन, तब पहली का रहिस हे लाठीबाजी होय। हाँ। तो हम लठबाजी भी दिखाए रहे ओमा, तो हमन लड़थन भी, वो भी सीखेन। पड़ गए रहे एक बार भैया ला मोर चक्कर, काबर मोर कंट्रोल नहीं रहिस हे हाथ में। शुरू शुरू प्रैक्टिस करेन, सही में पड़ जाए। प्रैक्टिस के भी अपन एक अलग मस्त अनुभव रहिथे। और वो बेरा में भी बहुत से जो ना सुरता है वो संजोगे जा सकथे। कहीं ना कहीं आपके जीवन में भी बहुत से सुरता होही। ओकर भी किस्सा बताता हूँ। जब मैं वो नाटक करे, 16 साल के बच्चा रहिस हे। अच्छा। छछान। तो हमन दिल्ली जात रहेन, भारत रंग महोत्सव में, अभी 2023 में करे हन, 2025 में। अच्छा। फरवरी में। हाँ। तो मोर का है, 16 साल मतलब ये सब क्लीन। हाँ। भैया मन कहाथे, "देख ले भाई, ट्रेन में कोई आही त संभाल लेबे," कहे वाला। माने आप ला, आपके साथ में हंसी ठिठोली भी करत रहा है। अभी छोटे हे बाल, बड़े बाल रहिस हे, हाँ, हाँ। तो मैं बड़े बाल रहिस हे और फिर क्लीन शेव रहूँ मैं, तो कहे कि सुंदर लगत हस भाई तैं, कोनो आही देख लेबे ट्रेन में। हाँ, हाँ। मौसी मन आही देख लेबे कहे। हाँ, अच्छा। बहुत मजाक, हंसी मजाक हो। ऐसे कभी कुछ आप ला उस कैरेक्टर के रोल कभी करे हो, जैसे आप ला थिएटर के भी अनुभव है, कला के क्षेत्र में भी हो, तो ये अनुभव कहीं ना कहीं, अब देखो छॉलीवुड में भी आप मन हा आ चुके हो आपके एल्बम, म्यूजिक एल्बम के थ्रू। कभू ऐसे होइस कि आप ला पिक्चर, आप मन पिक्चर में भी गए हो कभी? हाँ, एक फिल्म करे हूँ अभी, अभी आ रही 5 दिसंबर के। अच्छा, कौन सा? हाय पैसा। हाँ, हाय पैसा, ऐसा भी। तो ओमा आपके रोल का रहिस हवे? ओमा मोला किरदार मिले रहिस हे। हमर फिल्म में मतलब एक लीला मंडली के कहानी रहिस हे। गांव में जैसे लीला मंडली होथे, ओकर एक कहानी रहिस हे। ओमा मोला लीला मंडली में का रथे, एक परी रथे, और परी के किरदार करे के मौका मोला मिले रहिस हे। अच्छा। चैलेंजिंग कैरेक्टर रहिस हे, लेकिन करेन, काबर के थिएटर करे हन तो हम लोग लगथे कि हाँ, नहीं। तो आपके थिएटर के अनुभव एमेर काम आइस हे। एक और एक चीज, मैं अभी तक जितना भी गाना करे हूँ, डांस वाले गाना बहुत कम करे हूँ मैं। आप मोर अभी के, ये तो अभी करे हूँ जोहार लेबे, ओकर पहले भी मोर बहुत सारा गाना आ गए, 15 ठो ऐसे आ गए रहिस होही। अच्छा। जोहार लेबे तो अभी 1 साल होए मोर चैनल चालू करे, अच्छा। 1-1.5 साल होए। तो मैं ज़्यादातर गाना हिस्टोरिकल और हाँ, कुछ तो अलग करे ल मिले। काबर के देख, होथे का डांस, मैं नॉर्मल आदमी जेन ला डांस नहीं आए, ओला डांस करा सकत हन मन वहाँ सिखा सिखा के। लेकिन जब बात आथे कोई किरदार करना, मैं एक गाना करे रहे हूँ, वो गाना मोर ज़्यादा नहीं चलिस, 15,000 चलिस हे। लेकिन मैं आज भी वो गाना ला लोगन ला दिखाता हूँ कि एमा देख भाई मोर काम। वो गाना जस गीत रहिस हे, और वो मोला करवा रहिस हे, वो हा डायरेक्टर है कि तैं फुग्गा बेचइया छ, मतलब एक गरीब आदमी है और गली गली बेच बेच के फुग्गा बेचथस। तो वो मा मैं अपन किरदार बर वहाँ जब गेन हमन लोकेशन में, तो फुग्गा फुलाना रहिस हे, तो मोर भैया मन प्रोडक्शन वाले मन फुलाए, जेन रहिस हे, मैं कहा, "दे भाई, ओला मैं फुलाहूँ।" कपड़ा ड्रेसअप कहाँ से करबो? बहुत बारीकी ला सीखे ले और जाने हमन कैरेक्टर बन ये सब चीज लगथे कि हाँ, ज्यादा अच्छा कब होही, जब हम वैसे बन के करबो तब। नहीं तो फिर ऑन the spot लेन भाई, नहीं आए, फील नहीं आए, ब्रेक हो जाथे दिमाग से ना। कोई भी, मैं पहले गाना करे हूँ जब, तो मोर ऐसे रहिस हे, पहला गाना कोई लड़की संग काम करना, मैं कैसे करूँ? वो भी हिरेश सिन्हा। गाना ल सुन डरे रहे हूँ, गाना एक एक ठो रटा गे रहिस हे, काबर कि वो गाना पहली से ऑडियो अपलोड हो गे रहिस हे। फिर अचानक से मोला सर के फोन आइस कि एक गाना करना है राजू करके, तोर प्रोफाइल मैं फेसबुक से देखे। मोर पहला गाना का अनुभव है। फेसबुक से देखे हंव, तोर लंबा बाल हे।" तो पहली कॉन्सेप्ट बोलिस कि एक सिंगर रहिबे और मंच में तैं गाना गाथस। लॉकडाउन रहिस ना, तो भीड़ बर परमिशन नहीं मिलिस, तो तुरंत कॉन्सेप्ट चेंज करिस। वो अब पहला सीन लगिस लड़की के साथ, जितना हमन होथे का एल्बम शूट दो तीन प्रकार के करथन कि पहला स्टोरी पार्ट ल काट लेथन या फिर पहला रोमांटिक पार्ट ला, फ्लैशबैक चीज ला काट लेन, फ्लैशबैक ला लेन, तो लड़की संग पहली बार अनकम्फर्ट। ओखर बाद हमन 7 बजे से रात के 9 बजे तक जेल वाला सीन रहिस हे। पूरा गाना लिपसिंग जेल में, तो एक जेल के, एक कमरा में जेल के सेटअप बनिस। वहाँ मोला खुद नहीं पता कि मैं 3 घंटा का करे हूँ। मोला डायरेक्टर ऐसे बताए और बस के मैं ओला देखा हूँ, हाँ ठीक। फिर मैं अपन जाऊँ, हाँ, गाना चालू होवय, कर दो। मतलब पता नहीं, अब वो करे तेखर बाद सवाल पूछिस डायरेक्टर ह, डायरेक्टर नहीं, एक झन अउ करेक्टर हेमलाल चतुर्वेदी गायक, वो मोला पूछतिस के, "भाई, ये पीड़ा कहाँ से लाए? ब्रेकअप वेकअप होए का?" कहिके। ये नहीं, बहुत झन बोलथे कि "ऐसे कैसे कर लेथव यार तुमन?" करके। हाँ। एक सवाल यहाँ, जरूरी नहीं है कि तोर ब्रेकअप होही तब तैं कखरो फीलिंग ला समझबे, या तोर बाप खतम होही तब तैं वो फील ला समझबे। हाँ, ये है कि हमला वो जगह में वो चीज करे लगथे कि हाँ, मोर बाप, जैसे गीतकार मन बोलथे ना कि कभी कभी हमला अपन बाप ला मारे लगथे, तब जाके बाप के दर्द का है तेन ला हम लिख सकत हन। तो वैसी एकर भी है कि हमला वो जगह में वो फील करे लगथे। गाना तो पहले समझ लो, पहले तो यहाँ दिक्कत मोला एक चीज लगथे कि हमर गीतकार का सोच के लिखे हे, कोई समझना नहीं चाहे। ओखर बाद गीतकार के बाद गायक का सोच के गाना ल गाए हे, कोई समझना नहीं चाहे। तो फिर एक्टर ह वो चीज ला नहीं सोची, मैं सोचता हूँ गीतकार तक के, कि गीतकार का सोच से लिखे होही ओला। वो गीतकार ला भी फोन लगाता हूँ, "सर, तैं का सोच के लिखे हस?" ओखर बाद वो गायक कौन फील से गाए होही, बहुत कुछ सोचिस होही ना कि हाँ, एक सैड सॉन्ग गात हूँ मैं, तो फिर का चीज ला सोच के गात हूँ। अब मैं अगर गीतकार के नज़र से थोड़ा सोचूं और वो गायक के नज़र से सोचूं, तो फिर मैं स्पष्ट हो जाऊँ, हाँ, मोला मिल जाही विजन। फिर कोई ल याद करे के जरूरत नहीं है, वो फील अपने आप गाना में दिखे ल धर ली। अच्छा चीज बताए हो राजू भाई, मस्त आप मन ह ना। लेकिन सबसे पहली लोक संगीत के पूरा अच्छा से विधिवत आप मन ह प्रशिक्षण ले हो, सीखे हो, ओकर बाद में फिर आप ला थिएटर के भी अनुभव होइस हे, अभी बताए हो मस्त पिक्चर के भी अनुभव होगे। माने सबे जोन आप मन के प्रतिभा हे वो धीरे धीरे मतलब आप मन निखारे हो भाई, ओमा मेहनत करे हो तब आज जाके आप मन के इतना नाम होए। अउ भाई आपके बहुत सुघर सुघर म्यूजिक एल्बम ला हमन तो देखतेच हन, फिर अउ आप मन के भविष्य में कौन सा कुछ नया योजना है, वहू ला हमर दर्शक मन ला बताते हो। मोर चैनल के माध्यम से लोगन ला बस मैं अपन संस्कृति से जोड़ना चाहत हूँ कि हमर इतना बृहद संस्कृति है, हम वही नहीं पुरो सकन। हाँ। तो हम बाहर काबर जाबो? अभी का होथे, बाहरी जतका म्यूजिक संगीत है वो ज़्यादा हावी हो जाथे छत्तीसगढ़ में। तो हमर और मोर गीतकार सर के दोनों झन के एक सोच है, एक दूसर संग हम जुड़े हन और दोनों मिल के, "सर, मोला ये चीज़ में काम करना है।" "ठीक है, कर देंगे।" और वो अभी गीत नहीं थे। हाँ। वो बहुत झन बोलथे कि "अरे यार, वो सर से गीत मांग देबे ना।" मोला ही नहीं देवय। पहली वो आदमी परखथे, देखथे, ओकर बाद देथे का? हाँ, वो ओखर सोच ये है कि हाँ, मैं अगर गीत देत हूँ, हाँ। तो गीत ये कैसे प्रेजेंट करत हे? काबर कि कहीं ना कहीं बोली भले हमर छत्तीसगढ़ी रहिथे, लेकिन धुन कई बार आधुनिक भी आथे। आधुनिक आथे। मोर में प्रॉपर लोक धुन ही प्रयोग होथे और मैं हमेशा कोशिश यही करहूँ मैं कि अपन चैनल के माध्यम से जो भी अभी तक देखे मोर चैनल ला, वो सब एक नया गाना कब आथे, मैं जबकि हर गाना 4-4 महीना, 5-5 महीना में लाता हूँ। काबर कि एक सोच प्रेजेंट करो, फिर थोड़ा सोचो, फिर प्रेजेंट करो। यही करता हूँ कि अब नया चीज़ का करना है। मैं आगे के मोर प्लानिंग ये है कि अभी मोर आने वाला है अटकन भटकन, अगला आही उल्हा पाना। अच्छा, माने अभी नवा आप मन के आने वाले हे। वो मैं नहीं दिखाऊँ। हाँ। वो नया प्रस्तुति है, नया तरीका से प्रेजेंट करबो। हाँ, हाँ। आप ही के चैनल में आही? हाँ, मोरे चैनल में आही। फिर कंटिन्यू है, मैं अभी आदिवासी ऊपर काम करना चाहता हूँ। अच्छा। छत्तीसगढ़ कवर्धा जिला का आदिवासी ऊपर, हाँ। बैगा जनजाति ऊपर काम करत हूँ और धीरे धीरे अलग अलग मुद्दा उठात जाबो लोक के। कभी पंथी लाबो, कभी कर्मा लाबो, कभी ददरिया लाबो, हर चीज। अभी ददरिया ही ज्यादा प्रेजेंट करत हन हमन। हाँ। धीरे से देखो। जी, तो फिर आप मन के अवइया जेन योजना हे, ओकर बर तो भाई कोसिवा फिल्म्स डहार ले आप मन ला अग्रिम बधाई हावे। अउ आप मन हा अतका सुग्घर हमर संग में गोठ बात करे हावा, आपके अनुभव ला साझा करे हव, ये खातिर आप मन के हृदय ले धन्यवाद। मोला भी अच्छा लगिस के कोसिवा फिल्म्स में छालीवुड एक्सप्रेस एक आयोजन हे, पॉडकास्ट हे, ओमा मैं सहभागिता बने हूँ, आप मन के साथ बात करे हूँ, अपन बात रखे हूँ। सबला धन्यवाद हे। और अवइया मोर गीत मा आप सबके आशीर्वाद चाहिए। जो भी आही, मोर पहटिया एंटरटेनमेंट चैनल साथ जुड़े रहो, कोसिवा फिल्म साथ जुड़े रहो, तो नए नए कलाकार मन के मार्गदर्शन आप मन ला मिलही, अनुभव पता चलही कि कोई कौन कलाकार का मेहनत करके या कौन से स्तर में काम करत हे, वो भी पता चलही। तो जुड़े रहो कोसिवा फिल्म के साथ। तो फिर ये सफर में अतका ही, जोहार। जोहार।